कितनी ए समझा लो चाहे। बाल भी बेरा ना के। माँ। हाँ। मैं घरां जा के आऊँ थी। घरां जा के आओगी बेबे, के ले आओगी? जिब तो गई थी तेरी माँ मरी जिद। वो तो ठीक सै माँ, माँ मरी जिद भाई भाभी आए थे। अर वे फेर उड़े ही जावेंगे, दिल्ली रहवे हैं। बेबे एकली रह जाओगी इब, पहली तो माँ बेटी रह थी। ठीक सै बेटी, जा आ, फेर एक बात का ध्यान रखेगी, चूड़ी पलटणी सै अर सूट नया पहर के आणा सै। तेरी माँ किमे कहण गई ना जी, पाछे लत्ते कोनी बदलवाए सै। हाँ माँ, यो काम भी करवाणा है, पर भाभी एकली रहगी ना, उसने इन चीजां का ज्ञान कोन्या। अब मैं जाके बता दूंगी, नया सूट भी पहर आऊंगी। पर एक बात और कहणी थी तेरे ते। बोल, के बात थी? भाई भाभी तो चले जावेंगे, माँ राम ने ले ली, बेबे एकली रहगी। अब उसके मेरे अलावा सै भी कौन? जै थम कहो तो मैं मेरी गैल मेरी बेबे ने ले आऊं। या के बात पूछे बेटी, तेरा ए घर, के पता उरे बोझ थोड़ी मांगे है। जिसा काम करेगी उसी दो रोटी खाओगी, अर फेर बिगानी थोड़ी सै। अपणे भाण के घर में भाण आ सके सै। या ही उम्मीद थी माँ थारे ते, बस न्यू ही भीतरले में सोच चाल रही थी, बेरा ना के कहोगे थम। फेर एक बात सै बेटा, सोमबीर तै ना पूछी तन्ने अक मैं घर नै जाऊं सूं? माँ, थारा बेटा न्यू बोले, माँ तै बात कर लिए, और थमने बेरा है, थारे तै बिना बूझे वो किम्मे काम ना करे, फिर मन्ने क्यूकर भेज देता घर ने? हाँ, या बात तो सै, जो मन्ने कह दी, वा ए फाइनल सै। अपणा ध्यान राखिए अर चली जा, ठीक सै? अर माड़ा मन करण तै बेटा किमे कोनी हो, जो बणगी वा बणगी, भगवान की इतनी मर्जी थी, सांस ए इतने थे, तो इब सांस किसकी गैल है, करगी वा अपणे पूरे। कोई बात कोनी, एक माँ गई सै, एक माँ तो सै ना, वा पाप की अर मैं धर्म की। हाँ माँ। जा तू, आंख्यां में आंसू अच्छे ना लागते। इतने दिन हो गए तन्ने रोंदी आणी, इब ताईं किमे कोनी बोली थी, इब के न्यू कहेगी बेटी तू ना रोवे। ठीक सै, जा, अर राजी खुशी अपणे घर नै आराम तै आइए। देख, जै आज माँ होंदी तो छाती कै लगावै, क्यूकर बड़ैगी बेचारी, भीतर पाटैगा। अर माँ हो तो बाहर तै न्यू कहे माँ, भीतर तै माँ की आवाज आवै। चलो गई तो सै, देखो। राम जी भी जब किसे के पाछे पड़ जाए ना, करड़ी ढाला पड़ जा सै। ठीक है सै। देखा ना, आज वा दिव्या गई सै घर नै आपके, बस माँ का नाम लेंदी, अर डब डब आँख पाणी की भर आई, डटी ए ना, अर साच्ची भर आई। भाभी। अरे के सै भाई? के कमा रहे हो? के कमा गया था? तू कड़ै हांडै भाई? वो खेत कानी भी हांड्या कर, सौ ढाल के काम हो सै। तेरे बाबू ने ठेका ना ठा रख्या सारी उम्र का? सवेरे गया था पापा, बरसीन भी लाया था काट के। तेरी भाभी तो गाम गई सै। ईब तो गई थी माँ, इतनी तोड़ के बात होगी? बेटा, जे तो मुकान गई थी तेरी मौसी मरी जिब। अरे वो चूड़ियां आला सोण करके आओगी, अर वो सूट आला कर आओगी। अरे उसका भाई विदेश में जागा, वा छोरी एकली रह जाई गुंजन, उसने लेके आओगी। सौ ढाल के रीति रिवाज हो बेटा, वे तन्ने निभाणे पड़ेंगे, तन्ने ज्ञान कोन्या इब्बे। इसने के बेरा। कै दिन खातर गई है माँ? अरे वो कहा करे ना, घर में तै एक माणस चल्या जा तो जी ना लाग्या रै। बस गई की तो है ना, पैड़ मैली भी कोनी होई सै। तेरा आण की ए वा लागी लगन, जावेगी, बोल बतलावेगी किमे, जिब्बे तो आवेगी। अरे यो काम बढ़िया करा तन्ने, वा छोरी आड़े बुला ली। कहवै थी न्यू बोली, माँ, जै तू कहवै ना, तो बोले मैं गुंजन नै ले आऊं। सोच के हाँ भर ली स्याणा। भीड़ पड़ी में रिश्तेदारी ए काम आया करे, अर उसका सै भी कोनी। स्याणी न्यू हो रही सै, अर एकली छोड़ण का महत्व कोनी। वो बाहर चले जाएंगे। बाबू पहले ही मर रहा था, एक माँ का टूक था, वो भगवान ने ही उठा लिया। सही सै, रही रहेगी, दो रोटी तो खाएगी। कहूँ थी या बात तो, खावेगी, इस आगली काम करेगी, ठाली कोई ना बैठे। ये तो मन्ने के विश्वास सै। अर छोरी की जात है, छोरी की जात तो है ना, सोधी संभाल ना जिद काम करण लागे सै, अगले घर चली जा सै, फेर वा ठाली ना बैठे। अर रोटी खांदे हो ना, 20 बार ठा ले चाहे, बीसूं बार ए उठेगी। मन्ने भी चौधरण खूब समझाई, मगर मखा अपने जीनते जानते इस छोरी का ब्याह कर दे, बढ़िया रहेगी। वरना न्यू बोली कि मेरी सेवा पाणी कुण करेगा, न्यू सै, ब्याही कोन्या, देख ले। अर बाप ऊपर चली गई। कोई बात कोनी स्याणा, यो भी धर्म का काम सै, अर यो भी भगवान अपने हाथ तै करवावैगा। एक बात और भी सै ना, अपणे दिव्या के गोदी ना आंगली, क्यां के सहारे जी लागे? आप ही चल जा नोहरा कानी, यो चल जा कॉलेज में, एकली रह जा सै, के बित्तां गेल बात करै वा। बेरा ना, 5 साल हो लिए। आ जाएगी गुंजन, दोनों बाहणां का जी लाग्या रहेगा। यही तो बात। और किसका सहारा उसने? ठीक सै, न्यू कर, वा गई सै, सांग पड़्या न्यू को कानी, मैं तो करूँ सूं एक बार झाड़ू, अर डांगरां नै नीर आइए, पाणी प्या आइए, धारां की टेम हो जाएगी। इसा जेठ का महीना सै, चौड़ा का भी पाणी सूख जा सै, वो तो खोला सै, ना गेरांगे तो शाम नै लात मार जाएगी। ठीक सै, मैं संभाल आऊंगा, तू चिंता मत कर। ना, मैं चले जाऊँ पापा, मैं जाऊँ। तो भाई मैं चाय बना द्यूं, अर रोटी बना रखी सै, वा खा के ना अर चल्या जाइए। सारा दिन बाहर नै ध्यान ना दे रह्या कर, घर नै भी ध्यान दे ल्यो। पाड़ा नु या बात तो समझा समझा के बहुत दातरान है। मखा या बात तो समझा समझा थक लिया मैं। ठीक सै। मानता तो कोन्या यो। पापा जिसा करना उसा करेंगे। फिर भी बेटा, ये खेती में के मैं ना धरया, पहला कहूँ था मैं तने, अपना किते नौकरी टोह ले, बढ़िया रहेगा। पढ़ाई तो होण दो, जब टोहूंगा। पढ़ाई के मने बेरा सै, पूरता रह सकूं, चौथी में फेल हो लिया। सेकंड आ रहा अभी कम। पूत तो मेरा ऐसा ना, मेरे तै के लकोवैगा। सुणो सै के, वो चाय पत्ती कोनी रही डब्बे में, चाय पत्ती लेके आणी सै। सामान भी ले आऊं थोड़ा बहुत। तो उस बहू नै बताई तो आज कोनी, शर्मांदी नै। अर बतावै भी के थी, उसकी माँ नै थोड़े दिन होए थे, कोनी याद रही होगी। कोई बात कोनी। तो जाओ सै तो ले आई। ताजा घास है, टाइम लगेगा भरण में, ले आऊंगा सारा सौदा। ठीक सै। माँ, माँ कड़े गई? माँ तो वीरमती और बंजारी। राम राम जीजा। माँ, हाँ, ढंग से बोल ले थोड़ी सी। राम राम जीजा। हाँ, देख, फिर वही बात है। राम राम जीजा जी। जी। जी लगाणा जरूरी है। ये बोल हटके। राम राम जीजा जी। हाँ, देख, तेरी जबान तो जमा शहद सा टपकै है, अर कानां नै भी ये बात सब आई है, तो इस तरह बोल्या करै। वा बात तो ठीक सै जीजा, पर यो लेके के जाले तारो थे? अक मेरी जीजी नू कह रखी है कि मैं जब तक आऊं, घर में पोछा झाड़ू होणा चाहिए। तम दोनों इन मस्करियां नै छोड़ दो अर बैठो भीतर, मैं चाय बना के ल्याऊं। के जीजी, मैं के अपणे जीजा धोरै रोज आऊं हूँ, कभी कभार आऊं और उस्से में तेरै आड़ै मिर्ची लाग गई। अर ऊं भी तेरी चाह पी पी के तो छक गए मामी। ये मैं अर मेरी साली जावांगे, तू आराम कर, तेरी खातर मामी बना के प्यावांगे तने। के जीजा? चाह। सारे हाण थमने उल्टे मजाक भावै हैं। अर नू ना कहवै, एक दो दिन खातर आई हूँ, इब आड़ै ही रहणा है। भाई भाभी आओगे जब चली जाइए। ठीक सै जी, जो हुक्म। गिरकाणा छोड़ दे, आ जा। गिरकाणा ना छोड़्या करूँ मैं। है ना जीजा? हाँ। जा मेरी खातर एक टिक्की ले आओ। आई ना, मिनट कोनी आई है। वो गरम गरम खावै, इतनी गर्मी ऊपर तै पड़ै सै कि मैं सीळा पी ले। एक बात बताऊं जीजा? हाँ। जितना तू दिल का काला ना, उतना तू रुपया तै भी काला, खर्च करा जी कोन्या। कम नू तो देख ले, साली कदे कदे आवै, रोज रोज थोड़ी ना आवै, एक टिक्की भी ना ल्याई जाती। अरे साली साहिबा, बात इसी है। किसी है? शाम नै जाऊंगा मैं अड्डे पे, अर जद लेके खुआ दूंगा तने। बता, ये टिक्की मिक्की, ये छोटी मोटी चीज है। ठीक सै तो जाओ, एक गिलास में नींबू घोळ ले और थोड़ी सी चीनी। शर्म तो कोनी आती होगी साली तने? जीजा, इसमें शर्म की के बात सै? आप तो बुरा मान गए मेरी बात का। देखिए, ये तो वो दूध खिंड गया था, वो साफ करके आया हूँ। रे बाया पाछे भी नू कहे, मेरे खातर ठंडा पाणी बना के ल्या दे। नू कहूँ जीजा, तू बैठ और मैं बना के ल्याऊं सूं। ले आओ ना जीजा जी। अरे, एक बार और कह। ले आओ ना जीजा जी। हाय हाय, रात में शांति ही पड़े है। ये गया मैं दुकान पे, नींबू लेके आया, फिर बनाऊं हूँ। ठीक सै। ठीक सै। हाँ। बेटी, कोई दिक्कत ना मानिए, आराम तै रह, आराम तै खा पी, भड़क ना राखिए किसी बात की दिमाग में। ना ना मौसी, मेरी बाण मेरा बहुत कर रही है, और जब इसी बाण हो ना किसी की हला, तो क्यों भड़क मानूंगी मैं? हाँ, या बात भी ठीक कह सै। और तेरा भाई गया विदेश में? हाँ। अच्छा, कह थी वो, बोली विदेश में जाओगा, अर मैं बोल्या फिर गुंजन एकली रह जाएगी। मैं कोई बात कोनी बेटी, बेझिझक होके लेके आ, यो के तेरा घर कोनी, अर वो थोड़ा ए सै, घर तो असली तेरा यो सै इब। तेरी मर्जी, तू तेरी भाण नै राख, अर चाहे तू रिश्तेदार नै राख, कोई बात कोनी। अर बेटा, वो बतावै थी पहले जी शुगर सागर, इब तो ठीक होगी ना? हाँ। उसे ते चर्बी चढ़ री और न्यू दिनां की तो कोनी कुछ भी। मौसी, न्यू कहा करै, चिंता चिता ते ही बड्डी हो। या बात तो ठीक है बेटा। और जब घर की जिम्मेदारी पड़ जा ना, और जब जवान ने बाप चल्या जा, तो अच्छा अच्छा का शुगर हो जा। ठीक है बेटी, बाप तो पहले वाए बात तन्नै देख्या ही कोन्या था। चौधरण सारी हाण करया करती बात, तेरे मौसा आगे भी कह्या करती, बस मैं गुंजन नै ब्याह दूं, मेरे सिर पर तै बोझ उतर जाएगा, फिर मन्नै कोई टेंशन कोनी। अर तेरे मौसा एक ए बात कह्या करदा, बोला जो टेम आवैगा ना, जिब बेरा भी ना पाटै, तो के न्यू बेरा था, अक टेम तै पहले चली जाओगी, बेटी के पीले हाथ ए ना करण पाओगी। हाँ मौसी, सपने तो मेरे भी भतेरे थे कि मेरा बाप मेरा कन्यादान करै, और उसका आगे रोष को कि आज तेरी बेटी दुखी है, आज खुश है, आज तेरी बेटी ने यो हासिल कर लिया। पर मौसी, जब भगवान नै मंजूर हो ना, इस तै ऊपर के किसे नै कुछ मिल है? बेटी, इब इतना मन दुखी ना करै, उनका फर्ज था, वो पूरा कर गए। अर इब अधूरा रह गया, तो वो के छोड़ के राजी थे, सांसे इतने दिन के थे बस। अर बेटा, जो काम अधूरे छोड़ के जा रहे थे ना, वो आज तेरे मौसा मौसी पूरे करेंगे। पढ़ना चाहवै तो पढ़, किसी चीज का कोर्स करै, वो कोर्स करै, हम लगावांगे रुपया, तेरे सपने अधूरे ना छोड़ां, हम करेंगे तेरे पूरे। Our new करण तै किमे ना हो लाडो, बस यो दुख तोड़ था ए, सुख की खातर तो उरे लेके आए सां। बावली न स्याणी, बस बेरा नहीं, बेटा बेटी के माँ बाप चले जा, उस बालक के दिल पर के बीतै सै। बस लाडो, बस, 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 सिर दुखेगा। अर किमे खाया पिया के? बेटा, कै दिन भूखी रहवेगी? पूछणिया तो कोई था ही कोनी। बेरा हो तो भाई ब्याह पीछे भाई भाणा का नहीं रहंदा, भाभी का हो जाए। हाँ मौसी, पर मैं तो भगवान तै फिर भी न्यू कहूँ हूँ कि मेरा भाई लद्दो बद्दो और हमेशा खुश रहे, उसनै कदे दुख कोनी होवे। हाँ, भाण कदे भी अपणे मुँह तै न्यू ना कहवै अक मेरा भाई दुखी रहवै। ना, भाण के तो फिर भी आत्मा या ही सै, अक मेरा भाई बहुत सुखी रहवै। मौसी, पीसा देण नै तो भाई बहुत सै, बस मन्नै तो थारे साथ की जरूरत सै। कि जब इंसान अकेला पड़ जा ना, तो भीतां में टक्कर मारता हांडै कि कोई मेरी गैल हो, मेरे दुख नै सुणे अर मन्नै समझे। हाँ, हाँ बेटी, हम रहे, हम समझांगे तेरे दुख नै, कदे भी दुख नहीं पाण देंगे तन्नै। मेरी बेटी नै हाथ में रखूंगी। लाडो, न्यू ना रोवै, जे मन्नै कह दे ना, तेरे इतनी भी आँच ना आण दूं। अपनी बेटी तो, ये बात, भगवान नै म्हारै तो बेटी दी कोनी, बेटी तो हत्ता ही सारा, और कुछ ही कोनी म्हारा। मौसी, छोटा दिल ना करै, बेटी भी कह है, और फिर एक पल में तन्नै मैं पराई भी कर दी। ना बेटी, पराई कोनी करी। तो फिर मौसी? आज मेरे दुख याद आ रहा है, अगर जब मेरी बेटी होंदी और भगवान मन्नै ठा लेंदा तो उसके दिल पे के बीतै। मौसी, मैं के तेरी बेटी कोन्या? हाँ। अक मानती कोनी मन्नै? मेरी बेटी है, अर मानूं बेटी, जिबे तो कही थी, मखा लेके आइए, उड़ै ना छोड़ के आइए। चल, वो तो मौसा आ गया, वो घेर मत, अर वो करवा ले। मैं जाऊं, आप लेट। कोई बात कोनी, ये टेंशन मुक्त होगी मेरी, पूरा आगी मेरी आँख्यां का आगे। दाओ। देख, छोटी सी थी, न्यू कहा कर, छोरी का धन तो कुरड़ी बरगा हो सै, गण गण बध ज्या सै। हे राम जी, किसे के माँ बाप ना मरिए, माँ बाप है ना हमेशा चाहिए बेटा बेटी नै। दिव्या, गुंजन, कित गई तेरी बेबे? बेबे तो पीसणा करण लाग रही। अच्छा। फिर बाहर तो कोनी थी। है कोनी? रुक्का मार ल्यो। दिव्या! कोन्या लागै, घेर में जा रही है। हाँ। तो तेरे के हो गया? तू क्यां सूती है? अच्छा, मैं सो नहीं सकती के? थक हार गई मैं। अच्छा रे, इसा के कर दिया था हमने? मौसी गेल्या गोसे पथवा कै आई घेर में। इसा के कर दिया? तो फिर यो थोड़ा काम सै, तन्नै तो काम सारा करणा चाहिए। इसे में थक गई मैं तो। तरीका है। मन्नै लागै है कि मन्नै क्यूँ चाहिए तेरे ती। के खाणा बता? ना, मन्नै कुछ ना खाणा। मतलब के है तेरा? मतलब जीजा, मैं तेरे तै प्यार करूँ हूँ। गुंजन, बकवास तो करया नहीं करै। तो बकवास थोड़ी ना करूँ हूँ, प्यार करूँ हूँ, ये इतना बकवास लागै है? देख गुंजन, मानूं हूँ, जीजा साली में मजाक होया करै, लेकिन जो ये तेरे मजाक है ना, ये ठीक नहीं है। मजाक कोनी जीजा, ये तो प्यार है। अर कितना ही बस्ता हांडेगा तू मेरे प्यार तै। जो सच्चे दिल तै प्यार करै जीजा, वो उसनै हमेशा पा कै रहवै। मन्नै तेरे तै प्यार कोनी। तो मन्नै तो तेरे तै प्यार है। देख गुंजन, मेरी अर तेरी जिंदगी घणी दूर है, लेकिन अपणी जिंदगी नै संवार ले। जीजा, मेरी जिंदगी तो तेरी गेल्या सुधरै। अरे मेरी गेल्या किसी जिंदगी है तेरी? मेरे घर में मेरी साली बण के आ रही है तू, अर के जाएगा उस पै, तेरी भाण पै, जब उसनै बेरा पाटेगा? मन्नै उस चीज तै फर्क ना पड़ता, मन्नै तू चाहिए तो तू चाहिए। अरे बात सुण ले जीजा, जो चीज गुंजन आज ताईं पसंद करी है ना, वा पा कै भी रही है। अर मेरा तो तू हो कै रहवैगा, ईब नहीं तो काल, अर काल नहीं तो परसों, मेरा तो तन्नै होणा पड़ेगा। या बात भूल जा कि मैं तेरा होऊंगा। मैं तो जीजा तेरी गेल्या इसा काम करूंगी कि तू मेरे धोरै खुद दौड़ा दौड़ा आवैगा, मजबूर हो जाएगा, गोड्डे टेक देगा अर तू खुद न्यू कहेगा कि गुंजन, मैं तेरे तै प्यार करूं। मेरी भाण नै भी छोड़ देगा। तन्नै सिर्फ मैं मैं दिखूंगी। जीजा, मेरे कानी देख के बोल तू। गुंजन, अगर वो दिन आया ना, मैं जहर खा के मर जाऊंगा, लेकिन यो काम कोनी करूं, जोण सा तू सोचै है कि मैं तेरे धोरै आऊंगा अर अपणे गोड्डे टेकूंगा। इस काम नै भूल जा। गुंजन जिस काम नै सोच ले ना, तो उसनै पूरा कर कै रहवै है जीजा। पूरा कर कै रहवै है ना, तो अपणे काम कर ले, मेरे पाछै टाइम खराब ना करै। मन्नै जाण दे बाहर नै। कद ताईं भाजैगा, कदे तो काबू में आवैगा। अर गुंजन नै जो चीज पसंद आ जा ना, उसनै खुद मजबूर हो कै मेरे धोरै आणा पड़ै। कोई नहीं, जस्ट वेट एंड वॉच। गुंजन, न्यू क्यूकर उदास बैठी है? कुछ ना जीजी, बाबू की याद आ रही है। मैं रही तेरी बड़ी भाण हूँ। माँ और बाबू, उन दोनों की जिम्मेदारी मैं ले रही। ले तो रहे जीजी, पर निभा कोनी रही। मैं तो अपणे घरां जाऊं, मन्नै कोई जरूरत कोन्या ये भरे पूरे परिवार में रहण की। अकेली ए बहुत सूं जीजी मैं। क्यों, इसी के बात होगी? किसे नै किमे कह दी के? अक मेरे पै किमे गलती होगी? वाह जीजी, तेरे तै थोड़ी ना गलती हुई है, गलती तो मेरे तै हुई है। ये घर में आकै नै, अपणा परिवार मान कै नै। उल्टी बात ना करै, जो बात सै बात बता। तो और के बात करूं जीजी मैं? तन्नै बेरा, मन्नै अपणे आप तै घिन आवै, मन्नै शर्म आवै कि मैं न्यू कहूं कि तम मेरे हो। जीजा नै मेरी गेल्या छेड़खानी करी। किसी बावली बात कर रही है? हाँ, बस या ए तो। मैं तो बावली बात करूं हूँ, फिर फायदा नहीं मैं बताण का किमे। भगवान नै ठीक कर रख्या मेरी गेल्या। देख गुंजन, तू चाहे किमे भी कह, पर इस बात पै मैं यकीन कोनी करदी। तन्नै बेटी के समान मान्या है वो। मैं तो तेरी भाण सूं जीजी, तन्नै तो भाण पै तो कम तै कम भरोसा करणा चाहिए। आपां तो जीजी एक पेट में लोट रहे थां, अर मेरे पै तन्नै विश्वास नहीं, अर जीजा पै तू इतना अंधा विश्वास करै है। गुंजन, तू बेशक मेरी माँ जाई है, लेकिन उसकै तो मैं ब्याही आ रही हूँ। जितना तेरे पै विश्वास है, उस तै दुगना तेरे जीजा पै विश्वास है मन्नै। ठीक सै जीजी, मैं तो ना, मन्नै तो बेकार में आप तै या बात बताई। करो आप अपणे मन की, पर एक पल भी मैं आड़ै कोनी रुकूं। जिस इंसान नै मेरा आड़ै हाथ लगाया, मेरी चुन्नी खींच ली, मेरे बाल पाड़ लिया अर मेरी गेल्या जबरदस्ती करने की कोशिश करी। मेरी बात पे तो तन्नै विश्वास नहीं, मेरे आंसू तो दिखते नहीं तन्नै, ये तन्नै झूठे लागैं हैं। ना गुंजन, तू रोवे ना। जै याए बात सै तो आज आण दे, उन तै मैं खुद बात करूंगी और तन्नै कित्ते जाण की जरूरत कोन्या। ना जीजी, मैं नहीं रह सकती इस घर में। इसमें तो तुमने दरिंदा राख रखे हैं। और जो बेरा ना मेरी गेल्या के कर दे, मन्नै तो बहुत डर लागे जीजी। चुप, चुप। सुनो। कड़े गए थे? आड़े था, प्लाट कान जा रहा था। वो एक बात करनी थी थारे तै। बात तो मन्ने भी करनी थी, फिर तू बोल पहला। न्यू बताओ, मेरे में किमे कमी सै के? ना। घर का काम कोनी करती के मैं? ना, काम भी करे है। थारे तै प्यार तै कोनी बोलती? बोले है। कहना कोनी मानती मैं थारा? अरे मानै है, फिर बात के होगी? जब मेरे में किमे कमी ना है, फिर गुंजन ने क्यां खातर छेड़ा था? इसी बात करे है, मैं क्या छेड़ूं था उसने? मेरे तो बालकां बराबर है वा। या बात तो मैं कहूँ हूँ, पहली तो मेरे तै न्यू कहवै थे ल्या गुंजन नै, उड़ै एकली रहोगी, बालक तो सै वा, और उस बालक पे गंदी नजर गेर दी, शर्म कोनी आई के थमनै? जाए ते बुलाओ थे के उसनै आड़ै? दिव्या, जो तू देखण लाग रही है ना, वो गलत है, और जो मैं बताण लाग रहा हूँ, वो सही है। के बताओगे थम? बतानी चाहिए थी ना मेरे तै। उसके नौ नौ आंसू आंखां में देखण लाग रही, के झूठे हैं वे? झूठे हैं, डोंडरे करे है यार वा। मेरा भरोसा कोनी के तने? भरोसा था, पर इब ना है। दिव्या, तू एक बात भूलै है, भरोसा पे ही रिश्ता की नीम टिकी हो है। अर तन्नै मेरा भरोसा ही नहीं है। अरे मन्नै आज तक कोई गलत काम नहीं करया है, मैं बस तन्नै तो सब कुछ मानू हूँ, अर फिर भी तू मेरा भरोसा कोनी करती। आज तक कोनी करा, आज तो कर दिया। और बाहर का मन्नै के बेरा, थम बाहर कड़े जाओ कड़े नहीं, घर की घर में जो कांड करे उसने अपनी आंखां तै देख ल्यूं और फिर भी नाट जाऊं। अरे तू मेरा भरोसा तो करके देख, मैं तन्नै दिखाऊंगा सच्चाई के है। के सच्चाई दिखाओगे? अपनी आंख्यां तै और अपने कानां तै उसकी बात सुन के आ रही हूँ, आंसू देख के आ रही हूँ। और वो मेरी माँ जाई है और थारी गैल फेरे लेके आ रही हूँ, फिर भी थारी बात मेरी समझ में कोनी आ रही। तन्नै करा तो करा क्यों इसा? ए, के कर दिया? के बिजली पड़ गई? माँ, वो के बात है बहू? बेरा कोनी, रोणे धोणे लाग रहे, किलकी मारण लाग रहे सै, और बतांदी कोनी किमे भी। इसा के हो गया? मैं बताऊंगी मौसी। के हो गया बेटा? इनने कुछ ना करे मौसी, अर मैं कोनी चाहती कि मेरी भाण का घर खराब हो। अर मौसी, मौसा, अगर कोई गलती हो ना, तो छोटी बेटी समझ के माफ कर दियो, पर ये मैं इस घर में रहूं कोनी। बेटा, जो बात सै, वा साफ साफ बता दे, तू कहना के चाहो? ठीक है बेटी, तेरे मौसा किमे पूछे सै, बता दे। गुंजन, तू डरे ना, मैं तेरी साथ खड़ी हूँ। जो बात सै तू बात बता, इन्हें भी तो बेरा चाले, इनके बेटे की सच्चाई के है। ना, ना जीजी, मैं कोनी चाहती कि मैं अपनी भाण का घर उजाड़ दूं, और वो भी अपने हाथां। जीजी, मैं इसी भाण कोनी, मैं तो चाहूँ तुम लदो बदो। और आज तो मौसी मेरे ऊपर इसी विपता पड़ रही है। के विपता पड़ गई बेटा? जिंदा नहीं रहना चाहती। सोमबीर, के कहण लाग रही है गुंजन? बताओगा किमे, अक थपेड़ धरे जांगे, फिर खोलेगा तेरा मुंह। मौसी, जीजा ने कुछ ना कहे, सारी गलती मेरी है जीजी। अर मौसा, मन्ने ना राखो इस घर में, मन्ने मत ना राखो। गुंजन, अब क्यों पत्थर बना खड़ा है, बोले क्यों कोन्या? ए, यो तो कोनी बोले, तै बता दे, इसी के चाल रही इस ढूंढ में? माँ, गुंजन पे गलत नजर गेरी थारे बेटा ने। अरे, के कहण लग रही तू? तन्नै शर्म आवे है? के लागे वा तेरी साली, रिश्ता पिछाणे है? अरे, तेरी हिम्मत किस तरह हुई उसकै हाथ लगाण की? नुए लिया था उसने अपने घर में, हैं? ये दिन दिखाण का? ना बाबू, आपने भी बस वो ही काम कर दिया जो दिव्या और गुंजन ने करया है। तामने भी मेरे पे एक बार नू नहीं पूछी, बेटा तेरी के गलती है? बाबू, एक बात बताऊं, जद रिश्त्या में भरोसा नहीं रहंदा ना, जिस आदमी पर शक है, उसकी कोई बात मायने नहीं रखदी। कोई भी छोरी अपने आप को अपनी ना उड़ाया करे, समझ गया ना? या हरकत जरूर तन्ने करी है। दिव्या झूठ बोल रहा है, छोरी का झूठ बोल रहा है? एक बार पूछ तो ल्यो। के सुनूं? इतनी गिरी और हरकत करती आने शर्म नहीं आई इसने? तो फिर यो क्या झूठ बोल रहा है? तो माँ, इनने जब सफाई देणी होती ना, तो मेरे पहली मुंह फूक देवे रे। तेरे ते उम्मीद ना थी बेटा, अक मेरा खून इसा लिकड़या होगा। छोड़ दे इसने, के मार के छोड़ेगा, अक जी ले होगा इसका ही वे। तू तो बीच में बोल रहा है मन्ना, तन्ने इसे दे रखी इस तई, ना इतना ना बिगड़ता यो। जी तो इसा करे से मुझे काट के दाब दूं सुसरे ने। मारे दे बाबू फिर, क्योंकि तेरा छोरा कितनी भी सफाई दे ले, लेकिन तन्ने भरोसा कोनी होवे कि सच्चाई मेरी बात में है या गुंजन की बात में है। मेरा बस चालता ना तो यो भी कर देता, पर इसके माथे का सिंदूर, इसके हाथा की चूड़ियां देख के चुप सूं मैं। चले जा। इसकी गलती कोनी, गलती तो मेरे तो हो रही है। जहाज में ल्याण की ना कंदी, तो यो बखेड़ा ना खड़्या होंदा इस ढूंढ में। बहुत बढ़िया नाम रोशन करया है मेरा। रिश्तेदारी में इज्जत के झंडे लगवा दिए तेरे छोरे ने। मारण तै कोई सोल्यूशन कोनी होंदा, बिठा के पूछो। जे छोरा किमे सोच गया तो मैं क्या में बड़ूंगी? मेरे लार कोनी हंडदी, अर ना बहू का बालक, इस घर की तो नाम ना ही मिट जाएगी, नाम लेणिया भी ना रहेगा कोई भी। तेरा छोरा चुप था, इसका मतलब गलती में यो सै। और उस छोरी की आंख्यां में आंसू थे, वा झूठ ना बोलती। छोरियां का तो काम ही यो है, बिगाने लाल फंसा दे अर उन्हां मरवा दे। घणी मत बोल। खुद के ऊपर बात आवे। ढूंढ का नाश करवाओगी, मैं कहूं तने। हो जाण दे फिर। मैं न्यू कहूं लुगाई चुप हो जा। छोरा मरण तै अच्छा भगवान मन्ने ठा ले, रांद कटे, ये दिन तो ना देखूंगी। ए, छोरे ने क्यों ना ठा लेता भगवान ने? क्यों ठा ले मेरे छोरा ने? मैं न्यू कहूं सूं, मान जा, अरे ढूंढ ने संभाल ले, अच्छी रहेगी। कोनी संभाला जा, ठीक सै, छोरे के गेल गेल मैं भी निकल जा तू भी। ले भी तो। थोड़ा दूर तुम्हारे। जीजा, ते जावा कित जीजा तू? मन्ने तेरे तै कही थी ना कि मेरी बात मान लेगा ना, तो दिन बढ़िया कट जाएंगे। पर ना, तन्ने तो अपनी चलानी। तू तो सारे दिन दिव्या, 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 बस वाए दिखे जा है। क्यों जीजा, मेरे में कमी है क्या? मेरे कानी क्यों ना देखता, हैं? अगर मेरी बात मान ले ना, तो इब ताईं अपना घर बस्या पावे, छोटे छोटे बालक हो जावे, अर मैं मम्मी अर तू पापा। गुंजन, जो कुछ तू करण लाग रही है ना, वो सरासर गलत है। अर या बात सोच लिए, जिस दिन इस बात का तेरी बेबे ने बेरा पाटेगा ना, उसका दिल पे के बीतेगी। तेरी बाण ने तेरे पे अपने तै ज्यादा भरोसा है, उस भरोसे का घणा फायदा ना ठावै गुंजन तू। चुप है। मन्ने तो चुप कर लेगी, लेकिन जिस दिन इस तेरी बाण ने बेरा पाटेगा, उसने चुप कौन करेगा? बाण ने बेरा पाटण दूं जब तो। जीजा, मेरी बाण तो मेरे पे अंधा होकर विश्वास करे है। उसने मैं जिस तरह कहूंगी ना, वो नुए करेगी। तू अपना देख कि तेरी गैला के होगा। जिस दिन वो भगवान आंधा की पट्टी खोलेगा ना, उस दिन बेरा पाटेगा तने। जीजा। लिकड़ जा इस घर तै। जीजी, बात के होगी? बात तो बता मन्ने। मेरे तै बात बूझे है। अरे तू तो वा डायन है जो मेरे ही घर में रह के और मेरे ही घर ने खा रही थी। और तेरे झूठे आंसू, आज मन्ने अपना आप पे शर्मिंदा होना पड़ रहा है। क्यों? क्योंकि मैंने तेरे पे विश्वास करया। दिव्या, क्या हो गया? या के नौबत आ गई सी? क्या होया गुंजन? कुछ ना होया भाई, जीजी के दिमाग में। सच बोल। के बात होगी सी तने जो ओड़ कदम ठाणा पड़ गया? कुछ तो बता म्हारे तै। कुछ बात इसी हो भाई, जो थोड़ी कहवे और घणी समझ जावे। अड़े ते इसने तू ले जा, इस समय भलाई है इसकी। मैं कोनी चाहती कि रिश्तेदारी खराब होवे। हाथ जोड़ूं तेरे आगे। और रिश्तेदार ठीक है? बढ़िया है। कुकर आ गए, के बात होगी? बस आ गए थे, वो दिव्या ने फोन करया था। कोई बात ना जी, भीतर चल लो, चाय पाणी पियो, बैठ के बात करांगे। ना जी, भाई ने कुछ जरूरी काम है, इब्बे जावैगा। जाओ, फिर वार हो थमने। हाँ रिश्तेदार, हमने जरूरी काम है, जाणा है, चालण दे हमने। चल गुंजन। लेकिन चाय पाणी तो पी जान दे। कोई नहीं, जरूरी काम है, फिर पी ले। जरूरी काम है, बहुत जरूरी। फिर मारेंगे। स्याणा, बोल तो ले मेरे तै। के बोलूं? होगी मेरे पे गलती, के बात भी ना करो मेरे तै। मन्ने रिश्ता का मतलब ही ना समझा। तू क्यों मांगे माफी? माफी तो मन्ने मांगणी चाहिए ना, गलती तो मन्ने कर राखी है, तेरी के गलती है? अर सही करया तन्ने, गुंजन उरे तै भेज दी, नहीं हो सके शायद गलती और भी हो जाती मेरे पे, लेकिन इब कोनी होगी। मैं रिश्ता का बंधन ने समझ कोनी पाई। 5 साल का विश्वास, 1 मिनट में भरोसा खो दिया मन्ने। और आज अपनी उस गलती पे बहुत पछतावा हो रहा है अपने आप में। थू है मन्ने, मैं इस बात ने कहूं कि वो मेरी बाहण है, एक खून है ना, हो ही कोनी सकता। तो के बात होगी दिव्या, गलती हो जाया करे इंसान पर, हाँ तेरे पर भी होगी, मैं कौन सा बुरा मान रहा हूँ? तो आप ही बताओ मेरे तै, वो सिचुएशन ऐसी क्रिएट हो रही थी, मन्ने विश्वास करना पड़या। क्यों, मेरी बेबे के आंसू कोनी देखे जावे थे मेरे पे। और कोई भी आदमी कदे भी भटक सके है, मानो आप भी इस बात ने। के करे तू अड़े? के कही तेरे तै? ई घर में नहीं बड़ जागा? बाबू, गलती इन पे नहीं, गलती मेरे तै हो रही है। अर स्याणा, मैं पाँव पकड़ूं थारा, माफ कर दो मन्ने। ये तेरे तै के होगी? ये नया बखेड़ा तैयार कर लिया के? के मतलब है? ये ना बोला या, सांप सूंघ गी तो। बाबू, थारा बेटा की गलती कोन्या थी, गलती गंदा खून तो म्हारा था, जो आज घर तै काढ दिया मन्ने। घर तै काढ दिया? बेटा, बातां ने घुमाओ मतना, जो बात सै वा बता। बाबू, थारा बेटा उसके पाछे कोनी पड़ रहा था, वा थारे बेटे के पाछे पड़ रही थी। गलत वा थी, ये नहीं। देख ले, देख लिया, के लिकड़या? बिना कसूर चाल पड़े इसका टेटवा मोसण ने। मेरी बोर के करता उस टाइम पे, मन्ने के बेरा था? बात ना नहीं, पहली तोल्या कर, पाछे बोल्या कर। न्यू नहीं, आया गल पड़ी, मोस दी टेटवा, चल भाई। गुस्सा गुस्सा में घर उजड़ जाया करे। मन्ने इसकी बात का बुरा कोनी लाग्या, जितना बुरा मन्ने आपकी बात का लाग्या। आपने 1 मिनट लागी, आपने उसका भरोसा कर लिया, लेकिन आपने मेरा भरोसा नहीं करया। अरे मेरे पे एक बार पूछी भी नहीं आपने, बेटा तेरी गलती है कि नहीं? के बाबू, म्हारे बीच में इतना विश्वास ही कोनी के? अरे थारा बेटा आज ले कोई गलती में आया है? चुई बास के है। बेटा, मैं उस टाइम पे बहक गया था, मेरे समझ में ना आई अक मैं के करूं, के ना करूं, पर मन्ने अपनी परवरिश पे विश्वास रखना था। कोई बात कोना बेटा, बाबू हूँ तेरा, अर गलती इंसानां तै होया करे, माफ कर दे अपने बाबू ने। ये बात करा बाबू, मेरे दिल में कोई खोट कोनी आपके प्रति। मन्ने तो आप मेरे भगवान, मेरे बाप मान राखे हो। के हो गया? मेरा भगवान है मेरे ऊपर, एक बार हाथ ठा दिया तो। कोई ना बाबू, मैं तेरी बात का बुरा नहीं मान्या, सही है। और उस जगह पे हर बाप अपने बेटे के लिए यो ही करता जो आपने करया है। गलती तो हो ही रही है बेटा, मेरे तो न्यू समझ में ना आंता, इसका पश्चाताप मैं करूँ क्यूकर? बाबू, पश्चाताप कोनी करणा तन्नै, बस तू तेरे बेटे नै आशीर्वाद दे। आगे मेरे पै कोई सी गलती तै भी ना हो जा। मेरा आशीर्वाद तो हमेशा तेरे गेल सै बेटा। बस तो बाबू। बाबू ताई तो माफ कर दिया आपने, और मैं? माँ, भाई। हाँ भाई। ना रे, किसी मीटिंग कोनी भाई। किते जाण का प्लान है के? ना, वो राशन कार्ड आला आया था, नाम पूछै था, तो तेरा नाम भूल गए थे। मजाक कर रहा है थारा भाई तो। मेरा नाम तो कटवाए देता हम राशन कार्ड पर। ठीक है। पाणी प्या दे थोड़ा। पाणी प्या दे भाई। बढ़िया रे। पाँ कट गए बाबा। क्यों, किस जा रहा था? ट्रेन पै तो नहीं वो कर दिया तन्नै, उधर रेलवे पे टेक दिया हो पैर? हाँ, अजय देवगन बन रहा था मैं तो। अच्छा। उसमें जहाज में तो छलांग मारी थी। अच्छा रे। और फिर क्या पे कूद्या? ट्रेन पे। ट्रेन पे? और करंट नहीं लग गया फिर तेरे?